Memorial Knockout Football Tournament आज के फाइनल और फाइनल हमने के खेल खत्म हो चुकला और आज के खेल में Dumni FC versus Kokrajhar FC final खेल के दुमनी एफसी। Boy next सबको हाथ ताली मार के स्वागतम जनाबोय हमने के बीच में Justin Lakra all round development के चाहत रहे और वही मकसद से लेकर ऐसा संगठन के खुलल रहे। जस्टिन लकड़ा के not only to protect the society, to improve and guide and influence the youth वो एक्टिविटीज मन के लेकर आग बढ़ रहे और वही मकसद, वही charter of demand, वही मोटो के लेकर आज जस्टिन लकड़ा के नाम के जरिए से मेमोरी के नाम से फुटबॉल टूर्नामेंट के चलाए लेकर जाते हैं। और यह football tournament central सरकार के भी बोलाला है, सोटो से स्टेट गवर्नमेंट एखान के रूलिंग गवर्नमेंट लगे हेमंत बिश्व शर्मा उके भी बोलाला है। आज जस्टिन लकड़ा के नाम में जे तो हमने के आदिवासी आसाम में रिकॉग्नाइज दिला से लगिन उतना दिन हमने के 1947 से हमारा आदिवासी मान के लेकिन कुली किबा किबी हेन तेन किबा किबी चाप जनगोष्ठी हेन तेन बोलात रहे, लेकिन आज 1996 ऐसा संगठन गठन होल कर पीछे जस्टिन लकड़ा के नेतृत्व में जेखान गोटाई आसाम में ऐसा संगठन बनल पीछे मूवमेंट जारी होला, ई कोना से ऊ कोना कितना आदमी मन जान गवालाय, कितना आदमी मन निजर लाइफ के बहुत बर्बाद कर दिलाय एकमात्र जात के स्वार्थों में। और वही के खातिर से आज आदिवासी नामटा टोटली आसाम में गम पलाय जे हुआर आदिवासी आदिवासी कहले से एक नंबर बेखान आइजाल उरांग मुंडा संताल खाड़िया गोड़ सारा भूमिज बड़ाय ई मन कर नामटा आइजाल सेकर लाई आज जस्टिन लकड़ा के नाम में कंजूसी नहीं कर एक जोरदार ताली हमारे को अनुरोध करा थी। आज भी देखा नेशनल लेवल में इंटरनेशनल लेवल में आज आदिवासी मन कर हिस्ट्री जे हिस्ट्री का खत्म हो जा रहा है, 60,000 साल के पहले के हिस्ट्री मन निकल जाते है जे आदिवासी मन जे Austric and Dravidian गोष्ठी के आदमी मन लगाए और Austric and Dravidian गोष्ठी के आदमी मन जे आज भारत के हिस्ट्री के बनाए रहे, भारत देश के गठन कर रहे, भारत बोला एक चीज के जे अनेक पैर रहे से चीज जा स्पष्ट हुआ थे। से ले आज एखान के रूलिंग गवर्नमेंट जेके हमें कहला बीजेपी सरकार, उस सरकार के जे लीडिंग पर्सन सोटो से सम्मानीय प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी आज जो बोला थे जे आदिवासी मन the original inhabitants, they are the indigenous people of India, वो चीज की वो इंडिकेट करा था। सेकर आज देखो गोड़वा राज्य एक हमार मिडिल इंडिया में रहे, जैसे हम कहबे छत्तीसगढ़, झारखंड, बिहार, वेस्ट बंगाल, मध्य प्रदेश, महाराष्ट्र इकर जगह में एक समय में हमारा आदिवासी का राजा मान रहे, राज मान रहे। सेकर जे प्रतिभा पटेल कमलापति से समय के हमार लास्ट रानी रहे, कमलापति आदिवासी मन के रास रानी रहे, जेकर द्वारा से आज रेल स्टेशन तक नाम भी आज कमलापति बिल्कुल नाम देवल गेलक और उटा के नरेंद्र मोदी घोषणा करलक। और हमार हिस्ट्री आज कर नहीं लगे, more than 60,000 years कर आगे कर लगे। आज की मन 100 साल के बात करें, 100 साल के बात करें ना, 100 साल के बात करें ना, 1000 साल के बात करें, हमने लगे 60,000 साल कर पहले कर आदमी मन लगे। उकर पीछे जुदी आज हमने खेला में, नचेक में, गायक में, जायत कर काम में जुदी पीछे कर रहा पहले हमने करे सबसे लाज लगा कर बात हुए पड़ेला। सेले प्यारे भाई बहन मान ए मकसद ए सपना के पूरा करे कर लेकिन आज आशा संगठन अगुवाई किना है। आशा के साथे साथ जितना ही संगठन है आदिवासी के सब कोई के एक मंच में एक प्लेटफॉर्म में आइन कौन अगुवाई लगे कर हमने सपना देखी अगुवाई कौन हमार जोटा इशू लगे आदिवासी मन के tribal status divide कर वो मकसद के पूरा करे लाई राउर मन के सपोर्ट, राउर मन के सहयोग हमने के चाहिए और उके सहयोग के लेकिन हमार इंडिया बेस में जेटा हमने के इशू के मांग के उके पूरा करे लाई हमें सब कोई लाइक को नहीं। सेला में बेसी आग बात नहीं बोले खोजा थो जेतु राउर मन ऑलरेडी थाइक जा, राउर मन ऑलरेडी आंसाई जा फुटबॉल खेला एक हमने के खेला लगे जेकर द्वारा से हमार छोकरा मन यूथ मन जाके घरे घुमाई नहीं रहो। नहीं तो आजकल के युग में ऐसा हुए social media mobile में टाक टॉक करते बिजी रहे ना, पबजी किबाजी काका खेलते रहे ना। इतना बढ़िया बढ़िया छोकरा मन फुटबॉल खेल को नौकरी पाए पारे, छोकरी मन भी आज फुटबॉल खेल को नौकरी पाए पारे। हमने बस्ती के खोका बस्ती के छोकरी मन फुटबॉल खेल को नहीं आसाम बेटेलियन कमांडो मन पाहेन आज मन आज सेटलमेंट हो जाए। छोकरी मन इतना जवान जवान इतना सुंदरी सुंदरी है कमांडो में जाहन आसाम बेटेलियन में जाहन जस के मन तो मैट्रिक पास करके नहीं पाए लेकिन फुटबॉल में चैंपियन है। स्पोर्ट्स सर्टिफिकेट लेकिन उमा नौकरी पालाय सेल एज कुबिराली में उदलगुड़ी डिस्ट्रिक्ट जेतो महिला के हुआ कर जेटा में दिखो सके बोला तो कुबिराली के टोटल छोकरा मन फुटबॉल खेल के नौकरी पाए। आज हुआ कर कुबिराली के छोकरा मन वहां तो क्रॉस पाली मन लगे बोरवार आदिवासी में सारदी हुई कौन छोकरा मन इतना हैंडसम हैंडसम है जे क्यों माने बोले नहीं पर के लगे इतना हैंडसम बोरो और आदिवासी में शादी हुई हुई कौन सिकारले मैं कहा ना शादी ब्याह में आशा से कोनो रोक टोक नहीं खे जेके पसंद लो शादी करा नो प्रॉब्लम बार दोगलागिरी नहीं करबा एकटा छोकरी 10टा मोटा के लाइन नहीं मारबा कोनो जात में हमार बाधा नहीं थे बोरो छोकरी शादी करा आसमिया शादी करा नो प्रॉब्लम बात बढ़िया से शादी करा। ये दोगला हरामी बदमाश कर को नहीं बदमाश कर वाला ठीक से फिट हुई होई ना नहीं बोला होई ना नहीं छोकरियों मन के कहा थी छोकरियों मन मुरुख दोस्तार को मोटा के लाइन नहीं मारवा मोबाइल में हर व्यस्त हेलो की खबर मत एकदम व्यस्त एन तेन आधा लाइफ हुआ खत्म उन्हें स्कूल से स्कूल भूले चटाई जान होई ना नहीं बोला तो। अरे पढ़ाना ठेकान पढ़ा मुरुख पढ़ा ईसन पढ़ा किताब सुधा फाट चटाई जाओ लेकिन पढ़ा हमार छोकरी मन जो बढ़िया से पढ़े नहीं बढ़िया से आग बढ़े नहीं हजार का छोकरे कर पीछे में लाइन में रह का बात है कोई ना हो। और हमार छोकरी मन जहां तहां सुंदरी न हो तो जल्दी से भाटी बिलाई नहीं हो सब दिन एबार ग्रीन रहल माने हमने के तो हिस्ट्री कहले महाभारत में यदि सीता के बात पढ़बो सीता तो इतना सुंदरी रहे रावण पागला है को डुरबा है को मुड़ चटाई गला कोई ना हो। तो हमार छोकरी सुंदरी है तो का दाया है होना ना हो। तो सेकर सीते একটা কোয়ালিটি লাগে বেলেগ যে छोकरी मन जल्दी बुढ़ी हो जाए ना और हमार छोकरी मन 2-3 दिन छुआ करल पेছে बे टाइट फिटिंग बाप रे बाप देखबे बागान में काम करें खुड़ी बोहन इतना भारी भारी होलियो देखबे धान कुड़ देने एकदम 2-3-3 होलियो टाइट फिटिंग लेकिन लेकिन हमार मोटा मन किस्मन बदमाश हन हाड़ी खाया पाए पैसा नहीं बोले 2-3 लाइक मारे ना सेकर से महिला मन के कहो ना एखान कोनो पुरुष हाड़ी खाई कोन के पिटी होले एखान तो ऑल आदिवासी वुमेन एसोसिएशन है धायर कोन ठीक से देबो मोटा के होय ना नहीं मैं परमिशन दी देत हुआ होय ना नहीं सेकर लाई केकरो हिया दारू खावा दारू खाई कोन जदी विराट ভাল लागेल दारू खाई कोन जदी बिल्डिंग बनाक परला दारू खाई कोन जदी एमए पास कराला खावा लेकिन भगवान गोम पाक नहीं लगे खावा किंतु भगवान गोम पाक नहीं लगे भगवान जदी गोम नहीं हमनी गोम पाबो गोमे नहीं पाबो होय ना नय सेहलाई हमें दारू खाए माना करले से का कहत है ई आशा संगठन दारू खाए बान कर लुकर बाप कर खातो कर तोरे बाप कर खाना मुरचा तबे आगे और मुरा फेन और हमार खाए दरकार नहीं ना तोरे के खा लेकिन ईसन खाए बाप कर भंगाल माटियों के बीच को शेष कर देता है करा था कि नहीं बोला तो करा था कि नहीं एखान तो ईसन हुआ था खाए खाए को आगे मुर जाता है बेचारा हमार भाजी गिला विधवा हो जाता है कितना दुख के बात। तो ये गलत चीज मन के बंद करे लगे और हमनी के डेवलपमेंट है जरूर है और हमनी के भगवान इतना शक्ति दे बहुत कुछ करे पड़े फुटबॉल के तो खाली गोड़ में मार फटाई चटाई देना हमार छोकरा गिला होय ना नय प्रूव है हमारे खोका बस्ती में ईसान गोजा मारनी मारना फट चटाई गला बोलता तो सेहलाई इगला प्रमाण है। और हमार आदिवासी के गोड़ इतना कोट कोटो मायना चारे रकम थे केको मार देन होला आयु कहन कहन नय बोला तो कोट कोटो सीजा चाउर कर भात कर ठेंग रे बाप हमारे नहीं की सेहलाई रोर मने क्वालिटी मन क्या हुआ फुटबॉल जे मन खेला बढ़िया से खेला खाली वो एकदम एक दिन फुटबॉल खेलना के रात भर दारू खाए सिस्टम में नहीं खेला फुटबॉल ईसन करा फुटबॉल से लाइफ बने के लिए धंधा करा फुटबॉल खेला ताकि इंटरनेशनल के छुए परबा फुटबॉल खेला नेशनल लेवल के छुए परल एखान तो आईएसएल आईपीएल किबा किबी मना है आए कि नहीं वो ट्राई करा। आज बोरो भाई मन हुआ एखान पाई गलान आज गोगोई मन पा है फुटबॉल क्लब में ढुके तो हमार छोकरा मन भी ट्राई करा सही मकसद से सपना से आज फुटबॉल खेला मन के हम शुरुआत करी और ये खेला बछर बछर होई ई खेला आज मात्र नहीं नेक्स्ट ईयर एकर से और बढ़िया होई ओकर ले ई एरिया के बा ई डिस्ट्रिक्ट के आदिवासी मन बढ़िया से बातचीत करा बढ़िया से आलोचना करा ताकि स्पोर्ट्स के हम के बढ़िया से अगुवाई कर लगे लगे कि नहीं लगे कि नहीं। मैं अनुरोध करे खसबो कम से कम आदिवासी के भीतर में बाक्सा डिस्ट्रिक्ट के एक आदिवासी टाइट फिटिंग फुटबॉल क्लब होय लगी करबे कि नहीं करबे कि नहीं। आज बीरसिंह का हमने के सामने है जो तो बढ़िया से क्लब बनाबा 10टा फुटबॉल तो इसमें दियो एक नो रेडी है लेकिन खेलबा तो ही नहीं हुने तो का पुटुस झोड़ में कहा बा झोड़ में खेल देबेन नहीं देबेन स्टेडियम में खेले लगी स्टेडियम में होय ना होय सेला हमार छोकरा मन के शक्ति है लेकिन ओलायावा छोकरी मन करो है शक्ति नहीं ओलाया बाहले का होई खाली मात्र যদি सोचबा तो छोकरी लागो थोड़ा पारबार मोटा शादी करबार खत्म उनका लाइफ नहीं लगे लाइफ इतुई होबो लगे मैं पृथ्वी आइसो किबा এটা কৰি যাম মই পৃথিৱীত আইছো মই কিবা এটা দেখাই যাম। মই পৃথিৱীত জন্ম পাইছো, ভগৱানে ইমান ডাঙৰ মূল্যৱান জীৱন দিছে। সেই জীৱনটো যদি কোনোবা গুৰুক দিলে হয়, কৰিলে হয় নেকি? আপুনি মানুহ হিচাপত দিছে। গতিকে এই জীৱনটো আপুনি ইয়াত আহি পেলাই নেক্সট জেনেৰেশ্যনৰ কাৰণে কিবা না কিবা এটা কৰি থৈ যাব লাগে। গতিকে যদি সেইবিলাক বস্তু যদি কৰি থোৱা যায়, তেতিয়াহ'লে আমাৰ ল'ৰা ছোৱালীবিলাক, উঠি অহা ল'ৰা ছোৱালীবিলাক আপোনাক এটা মডেল হিচাপত লৈ পেলাই নিশ্চয় তেখেতসকলে আগবাঢ়ি যাব। মই বিশেষ নকম, বহুত বেছি ক'লে আপোনালোকে ভাগৰাই যাব আৰু ভাগৰাই চটাই যাবা। কেইটামানতো সোচা থায়, লাস্ট মে এখন মুরুজ্জর পেট পড়াতো হয় না নহয়? কা করবে আমাকে ভাগানো এরকম भेज दे, पेड़ पढ़ाई से पेड़ पढ़ाई देवा तो बिया से नहीं होबा। जे भी ना होगा, छोकरा मन बहुत बढ़िया से खेलना है, ओकर लगे मैं उमन के धन्यवाद देता हूं और उमन के भविष्य जाते उज्जवल कामना करते हुए मोर छोटो मोटो बात के हिया एम करा तो। जोहार, जय आदिवासी। प्रदीप नाग जिंदाबाद! प्रदीप नाग सर लॉन्ग लिव! मनसुख सर जिंदाबाद! राजू तिर्की जिंदाबाद! बिरसिंह मुंडा जिंदाबाद! Thank you.